ग्रहस्तुतम् ॐ जवाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाधूतिं हन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ दिव्यशङ्ख तुषाराभं क्षीरोदर्णसम्भवं नमामि शशिनं भक्ता शम्भुर्मुकुटभूषणम् ॐ धरणीगर्भसम्भूतं विद्युत्पुञ्जसमप्रभां कुमारं शक्तिहस्तं च लोहितांगां नमाम्यहम् ॐ प्रियङ्गुकलिका श्यामं रूपेण प्रतिमां बुधं सोमं सर्वगुणोपेतं तत् नमामि शनिश्रुतम् ॐ देवतानां ऋषीणां च गुरुं कनकसन्निभां वन्दे भूतं त्रिलोकेशं तत् नमामि बृहस्पतिम् ॐ हिमकुन्दमृणालाभं दैत्यानां परमं गुरुं सर्वशास्त्रप्रवक्तानां भार्गवं प्रणमाम्यहम् ॐ नीलाञ्जनचयोप्रखं रविसुतो महाग्रहम् छायागर्भसम्भूतं वन्दे भक्ताशनिश्चराम् ॐ अर्धकायं महाघोरं चण्डादित्यविमर्दकं सिंहिकायासुतं रुद्रं तत् राहुं प्रणमाम्यहम् ॐ पलालधूपसङ्काशं ताराग्रह विमर्दकं रुद्रोत्तं कुरुं तत्केतुं प्रणमाम्यहम् ॐ वासनाक्तं मिदं स्त्रोतं यत् पठेत् प्रातो शुचि दिवा वा ज्योतिराद्र शान्तिं तस्य न संशय ॐ ऐश्वर्यं अतुलं चापि आरोग्यं पुष्टिवर्धनं नरो नारी प्रियोतं च नित्यं तस्य पजायते ॐ तत्खव्ये ग्रहे अग्नि वायुर्जे चन्द्रग्रह पीरका ते सर्वे प्रशमं जानति व्यासो विरंशन संशयः इति श्री व्यासो विरचितं नवग्रह स्तुतं समाप्तम्।